बात सही बात ये देखिए हो लड़का दो तीन गो चिकन चिकन बैठल बना सर कांड यहाँ भी हो सकता है। हाँ जी देखिए बचल रहे हम तो कब के पहले ही से भर के आवश्यक कोई डलबे ना करी फगुआ हम कार बाबू का हो हाँ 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 जख्मी जिला नहीं का हो भौजाई के बात बा अरे फगुआ में ऐसन फगुन सली हो फगुआ अच्छा साले साहब का कुछ कहा होगा अच्छा दुल्हा बबुआ की तरफ से पुरस्कार बा ठीक है हो बहुत बहुत बधाई इनका खातिर कुछ कहा ही मन होके तो कह दिए अच्छा मई में चलल जाए आज परिवार में बनी आज कुछ नहीं कह सकता तारा तारा के गाड़ी कबेवल दिवाई भाई अच्छा इटारी बाजार पर ठीक भाई एगो गीत और मार ले के हां जी आ फिर काव्या नृत्यांगना के संग गा ली हां हां कैसे कैसे दिन हम लेते रउआ सार है तो हमरे के लेवे दी हम ले लेते पारा पारी नहीं है आहा एगो होलिया महाराज हां हां मारो अरे फागुन में इज्जतिया सब नसली हो जय हो जय भौजी ऐसन फागुन कि ऐसन फागुन नसली भौजी हर ऐसन फागुन नसली कैसन फागुन नसली कि भैया छोड़ के भसुरे से फसली अब भौजी ऐसन फागुन भैया छोड़ के भसुरे से फसली भौजी ऐसन कि होलिया में भइए घरे कहि के न आइले वाह अरे असरा धर के उता घाट बारे करे कासिबा मजा मजा देता कि होलिया में कहि के भैया घरे नहीं होलिया में कहि के भैया घरे नहीं असरा धर के उता घाट बारे कोइले घाट बारे पीछे पीछे जूता है ना तको जूता मास्टर है ना तको ना कि गरम भइल रहे इनकर तसली हो पानी डाली तसली गरम भइल रहे इनकर तसली भौजी ऐसन फागु मसली गरम भइल रहे इनकर तसली भौजी ऐसन फागु मसली देखो
फरमाइश आगुल बा हाँ जी एक गीतिया के बाद पूरा हो जाए। सही अरे ई हो रे फागुनवा साला जे ना करावे वाह होली हर कपन के में हरि के वाह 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 जखमी जी क्या बात है कि कपन के में हर एने ओने बहाका फागुनवा है दैया हाय भैया बिगाड़ अशोक भैया वाला बात पाए कि है रे फागुनवा साला जे ना करावे कपन के में हरि एने ओने बहाका जब गोलू के घरे हमने के जाएगा जब मड़ई पर तो जाते जाते चाचा कुछ खिया के कहेंगे भसल लो कहे लो भसा माने सुतल लो ये जखमी जी लिखल है कि जखमी जितेंद्र कोरा भसली अरे जखमी जितेंद्र कोरा भसली भौजी ऐसन फमूल सली जखमी जितेंद्र कोरा भसली भौजी ऐसन फमूल सली एक लाइन हमारा दुल्हा बाबू को फरमाइश बा हाँ हाँ अब देखो ये सब गीत कैसेट में निकल गया लेकिन हम एक लाइन गा देते हैं एगो रंगदारी